ओहो, दलबीर नै भी एकदम तै फोन कर दिया। नू बोल्या, आ जा भाई, आ जा। नू नी बताई कि ये काम हो गया है। नहीं भाई, जामण तै बढ़िया होगी, पर इब्बे खोर नी आ लिया है। आ छोरे नै लाई थी। ओहो। चलो भाई, बूझूं के कह सै। ए बेबे, चून भेज दिया। ले, कोई सी घाल लेगी तै घाल देगी, ना तै बेबे अपणा रोटी भी बणाऊंगी। वाही बात सै, इतना चालणा सै, इतना कुछ नहीं घटता, आदमी नै करणा चाहिए। हाँ, ए मीनाक्षी, ए रेखा, बेरा ना कोई सी नी बोलती। के सै माँ, रुक्के मारण लाग री, के बात होगी? चून भे दिया अर घाल दे रोटी। आए माँ, जब तन्नै चून नै भे दिया, तै रोटी घालण में बता के बात होगी? अपणे रोटी भी घाल ले, हैं? चून भे पाछै तवा चढ़ा के पोए ना लेवै, बल्कि मन्नै न्यू बुला ले के बेटी रोटी खा ले दो। हैं? ए बेटी, रोटी खा लिए, थोड़ी सी मा जाइए, पर मैं न्यू मानू सूं, दो जणी आ री, हैं, गोबर भी मैं गेर के आई सूं। फेर माँ, के हो गया? न्यू बता, इब तै हट्टी कट्टी खाती पीती है, न्यू बता, कर लेगी तै के बिजली थोड़े पड़ जागी माँ? भूख लाग रही थी, मैं कहा ले घाल के ना खवा देगी, और कोई ना जीजी, देख न्यू सरपत आव ना, तू तो गरम सी हो रही है। माँ चल, तन्नै भूख लाग रही सै ना, तू न्यू कर ले, पहले अपणी दो रोटी पो के अर गैस बंद करके पहले तू खा ले, फेर हमारी बणा दिए, फेर हमनै बुला लिए। मरूं सूं, तन्नै भूख लाग रही सै, अपणा सीत पाणी घाल ले, अर तू खा ले पहले, मैं तेरी घाल दूंगी। ठीक सै, घाल दे। ले, मैं रेखा नै भी बुलाऊं, दोनों ताती ताती खा लेंगे। रेखा है। हाँ, ये देख, कती ना शर्मांती। ले, मैं रेखा नै भी बुलाऊं, न्यू नी, ले, चून भे लिया, चालू कर दी, अर तै आप खा के न सासू नै खुआ दिए। वाही बात सै जीजी, आजकल कुण समझै सै, नदान बाळक अपणे मन की करै हैं। आए बता दे, चार दिन आओ सै, चार दिन में इतणे मैले लत्ते कर जा सै, कितनी खुभात बधै है मेरी, धो प्रेस करो। अरे, मेरे तो इतनी कती हिम्मत नहीं। रेखा, चल माँ, रोटी पो, रोटी खावांगे। ए बे, मैं ना खाती बे, पहले इन लत्ता का प्रेस कर लियो, पाछै खांगी। हाँ ए, तन्नै तो चाला कर दिया अपणे आदमी के लत्ते का, तन्नै क्रीज भी ठाण लाग रहा इसी सुथरी, हैं? मेरे आदमी के लत्ते देख क्यूकर गोइया मोइया करके देख, एक ओड़ नै बगा राख्या, कदी जात में ते गेर राख्या सै, न्यू बता। आड़े धर दिए थोड़े हैं, मेरा तमने खाण नै दे, तेरे की के मैं कमाई खा हूँ, तू कर ले अपणे की। धोती हाण भी मैं तेरे के न्यू गेर देती, तन्नै घिसा लग गए, न्यू बता। धोए भी तो मन्नै दोनों के होंगे। दो पैंट तै ना बाथरूम में धर के आ रही हूँ, उनमें तै न्यू का न्यू मैल सै। पहली घाणी में तो तू अपणे गेर ले, ओहो। और फिर उसके गेर, घणी स्याणी है। बस तू रहण दे, घणी झूठ तो बकाण की जरूरत ना। न्यू कह दे ना प्रेस। अपणे ले जा, हाँ। ना मेरे कमरे में उसके के काम है? जेठ की इज्जत करूँ जाती, घणी सर पे चढ़ रही सै तू, ठीक? अर मैं तो आप कर लूंगी प्रेस। ओ इज्जत है। तगा जा। अरे पोचा मार ली, ठीक? क्यों मार लूं? कल मारा था, मैं ना मारूं। अच्छा। वो पोचा है भगवान, इतना भूंडा मार राख्या था, कती निशान निशान, निशान निशान। बटन बंद कर पहले, ना ताड़े बुरशट। क्यों, तेरी नौकरानी हूँ? मेरे आदमी के लत्ता का तो प्रेस ना करे, मैं तेरी बटन बंद करूंगी। मेरे के हाथ टूट गए? हाँ। तू मन्नै कहण लाग रही, तन्नै किसे कासण मांज रखी? किसे मांजे थे, किसे मांजे? न्यू की न्यू रह रही थी उनमें, ठीक है। ओहो, अच्छा। हाँ, सन है ना, सुसरा रोटी खा था जब न्यू देखा था। ओहो। के मैं तो उसने दिखा। सुसरा न्यू देखा था और सुसरे ने मेरे ती कुछ ना कही। ओहो। बेरा तू चाली इतनी है। ना, तू तो घणी सूधी सै, हैं? काम प्रेस मुंह का ला दूंगी, ताती है। अच्छा, अरे हाँ। चप्पल आओगी जब खिंच जागी। तू उठा के दिखा दे। तू प्रेस ला के दिखा दे, जला के दिखा मन्नै। क्यों खराब मूड करे, जा। तेरा तो सदाए मूड खराब रहवै, तेरा कदे सीळा दिमाग रहवै सै? जा ना, मैं साचे ला दूंगी। हाँ, साचे ला दूंगी। करवा लेना जब करवा ले, दीद्या ने ना काढ़े, काढ़ ल्याऊंगी। ठीक? हाँ, और कंचे खेलूंगी फिर, घणी बोली तै। कंचे खेल लेगी। हाँ। मन्ने के खेलने ना आते। अच्छा। हाँ, तो तू नहीं मानती हो। जिस स्कूल में तू पढ़ रही है ना, उसकी हेडमास्टरनी रह ली मैं। हाँ, जब तै लग गए सै हेडमास्टरनी। मेरे स्कूल की तो कती अनपढ़ थी, उन्हें तो पढ़ाणे भी ना आए बालक। ए तू चली जा, किमे लेके जागी, जा, दिमाग खराब प्रेस लेके जाऊंगी, तगाजे तै कर ले। प्रेस कोना दूं, इतना ही तो पूरा। हाँ, क्यूकर ना देगी, मैं लेके जाऊंगी, देखूं क्यूकर ना देती। की है, मंगा ले। खसम के। मंगा ले। ओ, ये तेरे खसम की कमाई के घणी फालतू ना बोले, ये साझे म्ह आई ओड़ है, तेरे खसम की कमाई की तो बात है, चार दिन में पुर पुर हो ली थी, जळ ली थी। हाँ। किसकी कमाई की है? मन्ने तो इस घर में जुकर बेरा ए कोन्या, किसकी है, किसकी ना सै, घर की है, साझे की सै, ठीक, घणी ना बोले। तू चली जा, वो बुढ़िया तै बूझ ले। ले अपने आदमी की। घणे सैं बेबे, थोड़े से ऊपर कर दूं। तावले सूख जाएंगे। अरे तू सब क्या लपटी रह तू, हैं? वो बोंग ना कर ले। वही सहज बोली। के बात है? सिर पावैं सैं, एक दूसरी की ना बणती, वे भखड़ा का बोले एक दूसरी ने भी। मैं तो डरती कहती ना, कोई सी काम की नहीं कहती। तो रोटी घाल दे। घाल दूंगी। आड़ै बैठो। बैठ जा। म्हारे तो लिए टूटी बे। हैं? अपने तो बस का है नहीं। और तू चपटी रह है, इनका काम क्यूकर चलेगा? बता, तू चपटी रह, सब क्या है? मरे पाछे के मैं देखण आऊंगी? इतने मेरे चाल, इतने करे जांगी, टूटे पाछे तो ये दिए टीकड़ा ते ना दियो। पर ईब तो देखती आंख्यां तै ना उधड़ता देख्या जा। हैं? ठीक है सै। मैं पाऊँ सूं ना, इतने टाइम पे खा ले, फिर तड़के की तो दोपहर की रात ने न्यू मिलेंगी। अरे तू इसा है, जे टाइम पे ना मिली, पड़ोसियां ने सुणा देगा। मैं जाता गाग ना तू सूं। वो तो सही, सुणाई दूंगा। मानना सै ना, अर तो कौन सा मैं इनका दबवार सूं? ना दबवार क्यों सा? करके खाया है। अरे वाह बात सै, इब ते टूटे सै तेरे। तू तो और मान ले। और बाया करता। ना करके कहेंगे मने, दो लोगां में बेइज्जती करूंगा इनकी मत है। ओ, मन्ने तो बेरा सै ना, रोटियां ने भी वार हो ली, हो जागी, जब भी तू तो सांग मचा देगा। तड़के ही मन्ने चून भे दिया। तेरी को डाणा हो रहा सै, देगी कि रोटी नहीं, बात मारे जागी। ले क्यों सूं, मैं बात बताऊं सूं, तड़के चून भे दिया, गोबर गेर का आई थी, तो थकता जाए सोमर बड्डी हो रही सै। मैं कहा, ले बेटी, चून भे दिया, दो रोटी घाल दे। मैं तो भूख लाग रही सै। हाँ। मैं खांगी। अच्छा। के करूँ, सांस बंद राखणा पड़ा, ले दीदी तू खा ले, मैं पाछा खा लूंगी। अर ते अपणा ओढ़णा अपणे हाथां डाटणा सै। इन्हें न्यारे कर दे रे। ना, मैं जी इतने न्यारे कोन्या होण दूं। अच्छा। हाँ, या तो बात सोचिए भी मतना, काम चाहे कुछ मत करो। बावळे न्यारी बोर सै, दो बहू सर कट्ठा कुण बास है। आ, मुंह तो कट्ठे इज्जत अपनी सै, अर न्यारे डोबरे खंडे इज्जत खंडी। कोई सी कित्ता बैठेगी, कोई सी कित्ता बैठेगी, मैं कोई सी ने कह नहीं सकते। बात तो ठीक है सै, कट्ठी बुआरी रहे ना, आ तो सामण का भी न्यारा ही मजा सै। सामण का भी मजा सै, इज्जत का भी न्यारा ही बात सै। कौन सी ने न्यू कहूंगी, यू कनी जाओगी, यू कनी जाओगी, न्यारी न्यारी हांडेंगी। मैं मारती। अर तो इब वो तो चिंता कोन्या, बेफिक्र होके काम में कर लियो दो बत्ती। ठीक सै, ठीक सै। ले, ले आऊं रोटी घाल के ने। आए बताई, बुढंगड़े ने शर्म नहीं आती, न्यू नहीं बेरा अक दो दो बहू सै। अपणा न्यू न खा ले बैठ कर रोटी, कती सह नहीं बैठा सै, जणु काम में कोन्या। ए बेटी, रोटी खा ले, एक गिलास पानी ले। थम जा तू। क्यों, मैं के नौकर सूं, हैं? अक ल्या दूं? बेटी, कमा कमा का कती गोडे जवाब देगे, हैं? फिर खागा तो कमाओ भी गा, के मेरे पे स्यान कर दिया? ये? तेरे पे स्यान कर दिया? और दोनों छोरे, बात सुन ले, दोनों छोरे लवा दिए, हैं? और इतना बड़ा ढूंढ बना दिया, बता, थारे तो ये ना कमाया मने। फेर सुण, ब्याह करया तो अपणे छोरयां का बहू ल्या दी, के म्हारे ताई कर दिया, अपणे बुढ़ापे का वो करया होगा, और सब करया तन्ने न्यारा कर दिया। घणा तो बोले मन्ना, ठीक सै ना, मन्ने ये दसणी ना अच्छी लागे। मन्ने नौकरी लवा दी है। सब लवावे हैं, हाँ। तन्ने के न्यारे करवा दिए? धरा सै अक ना? कोन्या धरती। ना धरा तो अपने आप ले जाएगी। हाँ, देख ने, बुढंगड़े ने शर्म ना आई। जब मैं कुण सा नौकर लाग रही हूँ, मैं भी ना ठाया करती। ठीक सै, मैं लात और मार दूँ इसपे। पाणी ल्याओगी ना? कोनी ल्याती, मंगा ले नै। अरे बंदा मंगा ले। बता दूंगा। हाँ, बता देगा। डोकरा के लात मारा करे। बता दे ना ले, और मार दिया। घणा ए बोलै सै, मैं ना डरती। ओ तेरी बच्ची चाला भाई। ए बेबे, ला दिए छड़े। तीन चार दिन में आऊंगी, कुत्ते ना फोड़ेंगे। ओ बेस, राम राम। ए राम राम, राम राम। सुना, कई दिन में फेटी। ए बेबे, के फेटी, कई दिन में, बस लिकड़न नै जी ए ना करता घर तै बाहर। अरे तेरा के, मेरा पोता हो रहा सै। अच्छा। भतीजे के छोरा हो रहा सै। अच्छा। अरे बेबे, कती नी लिकड़्या जांता, आज तो आँख मीच कर जाऊंगी, सारा काम संगवा दिया। अरे एक दो दिन तो डट के आऊंगी। बेबे, मन्ने तो तेरा बेरा सै, तेरी तो छाती सै जो इतना ओट री सै, ना तो न्यू बता छोरे के न्यू ब्याहे थे, दो दो बहू आ री सै, जब भी सारी दबड़दा तन्ने सै, हैं? अर साके माचे रहवै, जड़ तै लिकड़ूं ना घर की जड़ में तै, न्यू लड़ाई माचती पावै सै, बता। हाय, मैं तो न्यू जाणी किसे नै ना सुणती। बगई तक तड़ा तड़ा अपने सुसरे की ना इज्जत नहीं करती। सुसरे का तो बेचारे का इसा भूंडा अनादर कर दे हैं, कती देख्या नहीं जा। ना, ना, सुसरा कित बेसर सै उनकै। मैं अपने आप संभालूं, टाइम पर रोटी पाणी, लत्ते धोणे, पाणी घालणा, मैं अपने आप संभालूं, कित उनके बेसर छोड़ूं सूं। अपने आप भी करे, फिर भी वे बता क्यों बेचारे नै तामस तोड़े, जब वो उन्हें कुछ कहता ना सुणता नहीं, उन्हें भी सींग फंसाण ती कोई ना कोई चाहिए, न्यू बता दे। ना बेबे, न्यू तो वो भी घाट कोन्या, के मैं चमोला मार देता होगा, मैं तो बोल्या ना करूँ बहू आगे, पर वो इसा छोला सा माड़ा सा, जवानी में मन्ने छेत दिया करता, इब तो छेतता तो कोन्या। और जीजी, वो थोड़ा सा कोई ना, घरां में न्यू चाले जाया करे। बुआ की दाबे सै बेबे, तन्ने तो अपनी बुआ की इतनी बात भी किसे आगे नहीं बता राखी। पर पड़ोसी आंधे कोन्या सुदेश, सब किमे दिखे सै। तेरा जेठ बतावे था, न्यू बोला सुसरा सै सुधा, ये दोनों चाली सै, क्यूं उठे सै, बैठे सै, बतावे तै आपस में बेबे, जिकरे तो चाल रहे सैं, या तो बात ठीक पर कहता तो सुसरा भी कोन्या बुआ की बाहर कदे नहीं कहवे, ना तू कहवे, ना वो कहवे। जब भी बुआ नै या बात दिखती कोन्या, बता के उम्र सै, हैं? ए बेबे। गोबर गेरना, किते डांगरां करना, किते घर का करना, बुआ नै ताती ताती खवावे, इसी सासू कित पावे। जीजी पढ़ी लिखी सै, मैं भी न्यू मानूं सूं, जिम्मेवारी पड़ेगी जब रखेंगी तो रख ले, दूध चाहिएगा तो। अरे बे जीजी, म्हारे चालना, म्हारा तो कर रहे सां, बिना दूध बाजे भी कोन्या, मोल तोल के मैं कित बाटा होगा बड्डे बुड्ढे का। बुआ का भी कर रही सै बेबे तू, माना है। कर रही सै छोरे बुआ का, इतना तो वाए बात है, बहुत कम करे सै, सुदेश मते मार रही सै। ठीक। ए वाए बात सै, बड्डे के सारी लागू हैं। सही कह सुदेश। नदान तो फेर भी न्यू कहेंगे, हाँ, ये तो नदान सै। हाँ। बे मैं न्यू आया करूँ पड़ा तली कद्दे भी, मैं न्यू मान्या करूँ, चाल इतनी कर लियो अपनी जिम्मेवारी नै, इनका टाइम आगा, आप संभालेंगी। सही कह। अरे रोज सांग दिखाण में के फायदे बेबे? ना सुदेश, कोई फायदे नहीं, दुनिया तमाशा देखे सै। ठीक सै, कि तो तन्ने गलत बतावे कि ना उन्ने गलत बतावे सै, दोनों के इनके स्वाद ले जा सै। ना जीजी। न्यू बता तू। हाँ। न्यू बता, जान की तो बात कर सै, पाछे तो इन्हें छोड़ जाएगी। न्यू तो सै ना, हाँ। मैं जाए पाछे सारा इसा सुथरा संगवा ले हैं। अच्छा। अरे वाह, वाह, वे लड़ेंगी तो लड़ लेंगी, कोई सी घाट कोना, दोनों बराबर सै। फिर सुदेश अपनी जिम्मेवारी तो निभानी पड़ेगी, जितना आना जाना वो तो करना पड़ेगा। करना पड़ेगा, सारे काम करने पड़ेंगे। ना, तो फिर पीहरिया मुंह तो जाओगे। सही कह। ऊका के दुनिया तो न्यारा घर लाग रहा सै। और जीजी जाएंगी, एक दो कुर्ता टोपी ले जाएंगी, हाँ। 10 सूट देंगे, वे इन बहुआं के काम ना आवेंगे। सही कह सै बेबे। मन सै। करेंगी ठीक सै, सुन तू चिंता ना करिए दलबीर की तै। देवर सै, आ जागा घरां, टूक पाणी खा जागा, कोई दिक्कत उसकी मत मानिए, मैं दूंगी रोटी। ठीक? रोटी तो दे देंगी, अरे ना हो तो ऊका अर ऊका साथ सै। हाँ, और आ जागा। कह दूंगी, आओगा तो आ जागा, ठीक सै। गाल ना खाओगा, मैं आप रोटी पाणी का कर लूंगी। अरे आप भूख सारी बातां का बेरा लाग रहा सै, के छुपाऊं। और आप भूख लागेगी तो खा लेंगी, ना मरेंगी भूख। मरेंगी भूखी तो लाकने। तू अपने शांति तै जा, शांति तै ना आइए। जीजी, शांति तै जाऊंगी, शांति तै आऊंगी। हाँ। और देख तू, पीहर तै जो कुछ ल्याऊंगी ना, हाँ। पहले उन आगे न्यू गेरूंगी, बेटी, थारा जी करे जो कुछ, अपनी कद्दे नी न्यू, अपनी मर्जी का समाया करूं, वे छोड़ देना ते कदा समा ल्यूं। पर सुदेश उनका आई गई को। जीजी, वाह। परमात्मा तो देखा है, परमात्मा का ही गई होनी चाहिए, मेरी आत्मा ने बेरा। अपनी कहन तै करे जा, ठीक है, आगे न्यू ना होगा, मुंह ना दिखाओगी, राम ना मन्ने कुछ ना करया था, राम सही कह सै। अपना पूरा कर काई सै। 16 आने की बात सै। राम आगे मुंह दिखाने के हो जाएंगे। माँ बाप के संस्कार हैं ये। सही बात है। ना तो एक बार तब ये माँ बाप छोड़े, हम भी तो माँ बाप पर सही नहीं के। सही बात कह सै तू, बात तो पर कलयुग कौन कहवै फेर? कोई नहीं कहवै। ए, चाल जीजी। हाँ, आराम तै आइए, तन्ने काम को मोटा मन्ने बता दिया फोन पे। ठीक सै जीजी, ठीक सै। ना, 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 चिंता ना करूं। आए बेबे, नहा ली, कति जी सा आ गया। इब तो इसी भूंडी गर्मी होण लागी, ताता पाणी ता सुहाता भी कोन्या मन्ने तो कति। हैं, शीले में नहाणा पड़या करेगा रोज। हाँ बेबे, मैं नहा ली, के करना था? वो तूड़ा कौन बेवेगा फिर? वो तूड़ा मेरी जिठानी बेवेगी, और कौन बेवेगा? जिठानी ने ठेका ले रखा, तड़के बे कै आई थी। वो ठेका मन्ने ले रखा था, काल मन्ने बेया था, न्यू बता, आज भी न्यू सोचा मैं बे दूं, हैं? बांट रख्या ना, तड़के का मैं अर दोफारे का तू। अच्छा। तो अपने टाइम पे जाती क्यों ना? न्यू तो ये रोटी भी बांट राखी सै, फिर मेरे हाथ की क्यूकर खा ली तन्ने? ते बेर कासण भी मांजू सूं, डांगरा के तले का सांभरू भी सूं। ओहो। हैं? तू क्यूकर धार काढ लिया, सामरे सुमरे बरसाली पे ओड़ में। वो गोबर कौन गेर कै आवे सै फिर? पाथक कौन सै? ओहो, पाथक। हाँ। माँ तो गई सै आज, और वो तू पाथण भी लागी, कद पाथण लागी रे? तू कद गेरया करे, माँ तो आज गई है, फिर आए गेरया करे। अच्छा, ए, आज माँ गई ना, और तब आता मेरे ख्याल गां भैंस तै गोबर भी कोन्या करे। वे तो माँ आवेगी ना, जब तीसरे दिन गोबर करेंगे वे। खाऊं भी कोन्या, रोटी पो के दे दिए हमने, तूड़े की टाल हो जाएगी, बरसम की टाल हो जाएगी, रोटी पो के दे दिए। इतना बहम मन्ना पाले, समझ गई, अक मैं स्यानी बेऊंगी, अणी बे ले जाके। तू भी बहम मत पाल अक मैं बेऊंगी जाके, मैं तो नहा ली, दो घड़ी मैं तो अपने फैं फैं सोऊंगी। तड़के का तेरा मन्ने काम कर लिया, मेरे बस का ना करती हो कर ले, मन्ने ठेका भी ना ले रख्या। तो ठीक सै। पड़ोटा ना बांध रख्या, अकले मेरे जब मैं भी ना करया करती, दूसरा कमरा ही पड़ के सोई। ठीक सै ना, इब वो चा पीणा होगा ना बुड्ढा, तू ये बना के दिए, मैं ना बना के दिया करती। अच्छा, उस बुड्ढे का मन्ने जिम्मा उठा राख्या, वो आओगा अर खस खस करेगा, अरे बेटी मेरे ते खड़्या नहीं रह जाता, ले चा दे दे, मैं उन्हें चा देऊंगी। तो फिर मेरे लिख रख्या वो, मैं भी ना दिया करती, ठीक है, जितना बुड्ढा तेरा ना उतना ही मेरा, तू ना करती तो मैं भी ना करती, मेरा के लग गया, ठीक है। तू आड़े तै लिकड़ ले, चल, बड़ ले। क्यों लिकड़ ले, मैं ना बेया करती, ना काम कर, कदे नहीं सोचती हो कि या बेवेगी या लोटी। घणी नहीं बोल रही कि मैं, न्यू बता। तू ना बोलती। के मेरा तू ना बोलती के? कितना काम कर के हारगी तू? डटे ना रही। तू कितना हारगी? न्यू मैं तो डरती तेरी गेल एक मिनट नहीं बने मेरी, ठीक? सींग फसाती हांडे जा सारे दिन। तू बनाने के लायक कोन्या, ठीक है? तेरे तो न्यू सींग जामे रहे हैं, डांगरा की तरिया। इब न्यू बता दे, मैं नहा के कमरे में बड़ू थी, किने सींग मारे सै? मैं तो तेरे तै बोली भी कोन्या। दिखते, मुंह तो बोलेंगे। हाँ, मुंह तो बोलेंगे। थोबड़ी ने पाड़ के कह दे है, वे तो मुंह तो ना बोले बेचारे, एक तो जंगा खड़े रहेंगे, काट कर तार कर। इसा बेचारे लागे ने तो कर ले उनका किमे, ठीक है? जो मेरा जम्मा ना वो करूंगी। हाँ, मेरा जम्मा है। सीख भी ना ठाऊं, सीख भी। मत ठा सीख, ठीक है? जो तेरा अपना कर ले, जो मेरा मैं अपना कर लूंगी, ठीक है? हाँ। कुछ लेवेगी, अच्छा? अच्छा, मैं लूंगी, तू तो मैं लेवे कोन्या, ठीक है? ले, आ जा। आण दे फिर। हाँ। फिर आण दे, मैं कैसे डरू सूं, न्यू बता दे। मैं डरू सूं। ए बुढ़िया। हाँ बाबू, के सै? दुनिया की तुम लड़ लाग के, तेरे भी धरूंगा, इसके भी धरूंगा। बाबू, मार ले, देखा, सोच समझ कर लाठी ठाइए, ठीक है? कदे नहीं सोचता, तड़ रहे, हर खा लेंगे। बेटी। के बाबू? एक कप चा। बाबू, तू बावला हो रहा सै के? एक कप चा बना दूं? आड़े तो इस तरह भूंडा दिमाग पाटण हो रहा, तन्ने चा चाहिए, हैं? तन्ने ही प्या दूंगी मैं गोजे बना के। वो रहा है। डटे ना रहा। दिमाग पाट गया थारा। इब ओ थारी सासू करे जा करती काम थारे आगे। हाँ, तो जब बुला ले, क्यों घाली थी? के किसे नोता दिया था, जा। ये मिल गया मौका मने। हाँ। तेरे मौके ना हम ना देखते, इतना जी न्यारी करूंगा, वा ना होण देती तुमने। कर दे जब कर दे, हाँ। मेरी तो भी इसकी गेल ना बनती। यो तो है घणा बढ़िया ना, ना मन्ने फूटी आंख सुहाती, न्यारे कर दे, और मैं तन्ने कोई बा कर दे कती। ठीक है। मंत्री परछाई भी ना अच्छी लगती, ठीक है? परछाई। और कर दे बाबू, बस क्या की बात बोलती आप हांडे जा मेरे ते। फोन करूंगा, पहला तुम चाय बना दे। चाहे फूफा धोरा कर, चाहे मामा धोरा, हमने न्यारे कर दे बस। एक कप चाय बना। न्यू कर, चाहे पूरे कुणबे ने बुला ले, ठीक है, पर न्यारे कर दे। ये रोज रोज के सांग मेरे बस की ना सै, अगर रोज रोज के सांग करूंगी घर में मैं। हाँ, कर ले। ओहो, दलबीर नै भी एकदम तै फोन कर दिया। नू बोल्या, आ जा भाई, आ जा। नू नी बताई के काम हो गया है। ले भाई, जामण तै बढ़िया होगी, पर इब्बे खोर नी आ लिया है। छोरे नै लाई थी। ओहो। चलो भाई, बूझूं के कह सै। ओहो। पहुंच गया भाई, जोटा ए लाग गया सै। दलबीर। आ जाओ, आ जाओ। रे, के बात होगी? क्यूकर फोन कर लिया यार, फोन पे के मैं बताई भी कोन्या। बस ये फोन पे तो मैं आड़े बता दूंगा। इसा है, ये सारियां लड़े जा सै, काम धंधा कुछ करती नी। कौन है? ये म्हारा सिर फोड़न ताईं ब्याही थी के तन्ने, हैं? के ये बोड़िया रे? और बोड़िया दोनों। के सुदेश गेला लड़े हैं? सुदेश गेला भी लड़े सै और मेरी गेला भी लड़े सै। कुछ भी कह लूं मैं, माँ बेटी एक घूंट चा बना दो। हाँ, ऐसा बोले तुम। उड़ै खेले जा सै और आड़े ही भाई पाछे म्हारे तामस तोड़े सै। अच्छा। रोटी टाइम पे देती ना, चा पाणी टाइम पे देती है। मीनाक्षी, रेखा, फिर के करना है इनका? इन्हें तू न्यारी कर दे। न्यारी? कौन आ गया? राम राम फूफा। राम राम है। और ये थारी राम राम है। और नींद में तै उठा दी मैं तो। फिर न्यू क्यां तै बोल रहा है फूफा? देख ले, न्यू बोल रहा सै। बोली नींद। अच्छा। करी सै। नींद खराब कर दी तन्ने, म्हारी नींद खराब कर राखी रे। आया सै, हैं? चौधरी बन के। अर फेर चौधरी नै कौन जाणे सै? होगा अपने घरां चौधरी होगा। और न्यारे होण दी। न्यू कर लो। बुलाया। वो बोल्या करे। थारा ना मैं टकड़े पे मारूंगा यो डोगा, ठीक है, घणी बोली तै। ए, अपने घरां चलाइए यो हुकम, ठीक है? इज्जत करेगा तो करवा लेगा, ना करवा लेगा। कर दे ना न्यारी। ये शायद जमे रहने की कोन्या। हाँ। ठीक सै। करो न्यारे करो, डोबरा ना पाटो। खड़ी परे नै हो ले। ठीक है, थारा फूफा लागूं सूं, परे नै हो सिर पे खड़ी। इसको टेक दे के। बोले घणी सै। हाँ, लेण दे। इसको टेक दे। रेखा। हाँ, ठीक सै, न्यारे कर दे। आए रेखा। हाँ। शर्म कोन्या? क्यूकर बोलण लाग रही, आए, हैं? तेरे बाप ने क्या कही थी? हैं? जब ब्याही आई थी हमें? जिसे माणस हो ना फूफा, उसा ही रहना पड़े, ठीक सै? तेरे बाप बरोबर है, ठीक है, थारा फूफा। कोन्या बेबे, कती ए बेइज्जती कर दी तन्ने तो म्हारी, नाक कटा दिया। ठीक है। ठीक सै फूफा, हमने न्यारे कर दे। वो पोता मन्ने दे दे। बात सुन, पोता का के करेगा? और बड़ा तो सेवा करेगा। तो रहेगा इसमें बड्डी में, ठीक है? ठीक सै। अकेली भी ना छोड़ी जाइए। मैं ना रहूं, मैं तो आपणी सासू ने ले सकूं, मैं ना लूं बटंगड़। सासू ने तो मैं ले आऊं। सासू तो छोटी। सासू ने तो मैं लूंगी, ठीक सै, मैं लूंगी सासू ने। ए, चुप। सासू तो रहेगी छोटी में। क्यों रहेगी? मैं भी ना लूं जी बटंगड़ ने। फूफा, तू तो बहुत बड़ी यार सै। तेरी ना कौन लेगा? मन्ने ना बेरा, मैं तो आपणी सासू ने लूंगी, देते हो तो दे दो। मैं पोते ले लूंगा। मेरे धोरै आओगी, तेरे धोरै क्यों आओगी? हाँ, मेरे धोरै आओगी। बता दी मैंने। हाँ, मेरे ख्याल से मानो कोन्या, थमो कोन्या। पोते ने बुलाता हूँ। मैं। सुन ले बात। हाँ। मीनाक्षी में तो रहोगी तेरी सासू, ठीक सै? अर वाने छोरे ने बुला, कित सै? छोरे का के करेगा, आ जाएगा। मन्ने जो बात कह दी, वा बात मान ले, ठीक है? ठीक। मैं जाके बुला के ले आऊं सूं। भाई दलबीर, बस कोन्या ठीक करया तन्ने मैं बुला लिया, तेरी तो काबू में कोन्या आवे ये, मन मानत बोले सै। कमाल लम लगा दे ये, ठीक है? हाँ, इनका वो कित गई? वा अपने घरां जा रही। घरां जा रही सै? हाँ, उसका ए, तेरा दादा बोले, बोल ले, के कह सै? हाँ, दादा। अरे दादा की राम राम ना, श्याम श्याम ना, ये यार है संस्कार दे रखे हैं, दादा बोल रहा है तेरा। ए, छोड़ दे पां। संस्कार बढ़कर। बस, बस, बस। सुन बेटा, तेरे माँ बाबू हो गए न्यारे न्यारे, ठीक सै? ठीक है दादा। तेरी दादी तो रहेगी तेरे काका में, अर तन्ने रहणा है ने दादा धोरै। और ठीक है? न्यू क्यूकर रह जागा? न्यू ओड जोड़ कर रख्या मन्ने पाल। क्यों? पाल का ओड कोड कर रख्या? अरे 50-60 साल हो गए कमाते कमाते, बुढ़ापे सारा यो है बना। न्यू तेरे ताईं ना पैदा करया था मन्ने, बुढ़ापे में म्हारी लाठी होवेगी। डट तो, डट तो, मतना ऊपरा चढ़ी होवे। तेरे ताईं कोन्या पाला। ठीक है, मतना ऊपरा चढ़ी होवे, क्योंकि मैं धर लूंगा ना जब या पाधरी होवेगी। क्या थी, न्यू बता, यू छोरा जो तेरा ब्याह है, जिसके तू ब्याही आ रही है, वो ना पाला पोसा है, हैं? 40 साल का वो कर दिया, हैं? इन्ने दिनां खातर करया था के? न्यू बता दे मन्ने, बता सोच के। तेरे तो यो छोरा, हैं, न्यारा करया गया तो तेरा कालजा पाटे का आया, हैं? ठीक है सै फूफा, मन्ने माफ कर दे। ना फूफा, माफ कर दे। ना, मन्ने माफ कर दे फूफा, जब मेरे पे बात आई ना, जब मेरी छाती पाटी है, जब मैं तो इसने 10 साल के ना अपने तै दूर नहीं कर सकती, तो 40 साल फिर? क्यूकर कर देगा? बाबू, मन्ने माफ कर दे। कर रे डोंडरे, इबे। ये तो तू बुला था मन्ने और के डोंडरा क्या? जब अपने पे पड़े ना बात, जब बेरा लागे सै। ना बाबू। ठीक है, मैं तो न्यू सोचूं थम कट्ठे रहो, ठीक है। मैं भी न्यू चाहूँ था। मैं न्यारा करण नहीं आया, मैं थारी आँख खोलण आया हूँ। ना फूफा, खुल गई। हम दुरानी जिठानी भी भाण की तरियां रहेंगे और अपने सासू ससुरे की कति खूब सेवा करांगे। आँख खोल दी फूफा तन्ने। पाछे सी सुदेश कह रही थी, मन्ने तो न्यू सोची के मजाक कर रही है, ठीक है। ना फूफा, बहुत बताई थी उसने। माफ कर दे, हाँ, बताई। अक मार दे गेड़ा, एक दिन मार दे गेड़ा, आ जाए एक दिन। पर मन्ने सोची, मखा चालूंगा, चालूंगा, पर इब तक कति पाणी सर के ऊपर का जा लिया। ठीक सै बेटी, कर लो काम। देखा, बात सुन। हाँ। आज पीछे गलती में मत आइए। ना फूफा, ठीक है। कदे भी ना, जी लिकड़ना मंजूर है, पर आज पाछे गलती ना हो। और ना देख, आपस में थम दुरानी जणे जिठानी लड़ो, वा भी बात बढ़िया कोन्या। ना, ठीक सै फूफा। ठीक सै? ठीक सै। बाहर क्यां ने एकता दिखाया करे, ड्रामे, हैं? रोला नहीं दिखाया करते। ठीक सै फूफा, हमारी आँख इब न्यू बताओ। था, खुल गया। वे छोरे हैं, दोनों कमाण जा रहे हैं बाहर। हाँ फूफा। फिर अरे इसने वे ओड कोड जोड़ कर दिए, पढ़ाण में, लिखाण में के खर्चा ना होता, के था बेबे पहला? ठीक है फूफा। खेती में के बचे सै? हैं? ये थारा अंगा लाग रहा होगा कि देख आंते होगे पीस। लाग रहा फूफा। फिर बेरा लाग सै, जब भी पिए जा सै, हैं? फूफा, बस घणी मन्ना कहवै, बस घणी बार गलती कर रहे हाँ, माफ कर दे हमने। अरे तै देख ले बेबे, आज पीछे जै गलती आई ना, थारा फूफा तो कदे आया नहीं करता यार। ना फूफा, ठीक है। और बैठो। हाँ। और मैं चाहे थारे ब्याह हो, चाहे कुछ हो, मैं नहीं आऊंगा। ठीक है? ना फूफा, हम गलती ना करां। हाँ। तुम बैठो, मैं चाय पानी बना लूं। जा बना ल्या। ठीक सै। राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने, बच्चां ने प्यार, बतलाण, आशीर्वाद और म्हारे तै बड्डां ने राम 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 जी। हमने जो नाटक बनाया माँ बाप की सेवा के ऊपर बनाया है। भाई, माँ बाप की सेवा बहुत जरूरी है। जिसने दुनिया दिखाई है, जिंदगी में लाई है, तो उनकी सेवा नहीं करेंगे तो कहीं भी रास्ता नहीं मिलेगा। चाहे कोई कितना बड्डा भगत बने, कितने मंदिरां ने पूज ले, कितने गंगा जी, महाकुंभ, कितने भी नहा लो, माँ बाप की सेवा नहीं करी तो कुछ आगे नहीं आओगा। तो भाई, माँ बाप की सेवा करनी बहुत जरूरी है, और सेवा तो चाहे पड़ोसी की कर ले, वा भी आगे आवेगी। भाई, जो है माँ बाप जो दुआ दे देंगे, कहीं नहीं है। मंदिर वंदरा में जोत बत्ती बेशक मत लगाओ, भक्ति भी बेशक मत ना करो, माँ बाप ने पूज लो, वो पार हो जाएगा। हमारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम।